इस बार विशेष रूप से त्रिपुरा राज्य में दूसरी सबसे बड़ी जनसंख्या वृद्धि ब्रू या रियांग जातीय समूहों में हुई है। त्रिपुरा राज्य में ब्रू या रियांग जातीय समूहों की संख्या वर्तमान में राज्य के दक्षिणी भाग में है। मैं आज इसी विषय पर आपके सामने कुछ महत्वपूर्ण परिचयात्मक जानकारी प्रस्तुत करने का प्रयास कर रहा हूँ। आइए ऐतिहासिक जनसंख्या वृद्धि चार्ट पर नजर डालें। स्थानीय रूप से ब्रू के नाम से जाना जाने वाला रियांग त्रिपुरा का दूसरा सबसे बड़ा जनजातीय समुदाय है और राज्य में एकमात्र विशेष रूप से कमजोर जातीय समूह टीवीटीजी है। मुख्य रूप से त्रिपुरा, मिजोरम और असम में स्थित है। उन्हें उनकी विशिष्ट जनसंख्या आकार, भाषाई जड़ों और समृद्ध सांस्कृतिक विरासत के लिए जनगणना रिकॉर्ड में आधिकारिक तौर पर मान्यता दी गई है। अब हम आपके सामने त्रिपुरा राज्य में ब्रू या रियांग आबादी की संख्या प्रस्तुत कर रहे हैं, जो हर 10 साल में जनगणना में बढ़ी है। 1951 में पहली जनगणना में 8,441 लोग पाए गए और 1961 की जनगणना में 56,797 लोग पाए गए थे और 1971 की जनगणना में 64,722 लोग पाए गए, जिससे ब्रू या रियांग आबादी अब तक की दूसरी सबसे बड़ी जनसंख्या विशाल में बनी है। और आधिकारिक रजिस्टर रिकॉर्ड के अनुसार प्रकाशित अंतिम सूची के अनुसार ब्रू या रियांग आबादी के 2001 की जनगणना में 1,65,103 लोग पाए गए और 2011 की जनगणना में 1,28,222 लोग पाए गए। तब से कोई आधिकारिक जनगणना नहीं की गई है। सरकारी रिकॉर्ड के अनुसार ब्रू या रियांग समुदाय की अब त्रिपुरा राज्य में दूसरी सबसे बड़ी आबादी है। उस संदर्भ में ब्रू बा रियांग जनजाति की ओर से एक प्रेस कॉन्फ्रेंस के माध्यम से उन्होंने खुलासा किया कि 2021 में त्रिपुरा राज्य सरकार द्वारा फिर से जनगणना आयोजित की गई थी। सामुदायिक समुदाय से ब्रू या रियांग ने कहा, उस जनगणना में 1,88,220 लोग पाए गए, जो रिकॉर्ड से और भी कम हो गए हैं। सरकारी रिकॉर्ड के अनुसार 2011 की जनगणना में ब्रू या रियांग की आबादी 1,88,220 है। तो फिर उस रिकॉर्ड के मुताबिक 2021 में 1,84,000 लोग क्यों होंगे? सवाल उठता है ब्रू या रियांग समुदाय से। ब्रू या रियांग समुदाय 2011 के आधिकारिक रिकॉर्ड के अनुसार ब्रू या रियांग समुदाय त्रिपुरा राज्य का बहुमत है। तो 2021 में जनगणना के दौरान ब्रू या रियांग लोगों द्वारा ब्रू या रियांग लोगों को गलत जानकारी देने के पीछे क्या कारण है? उन्होंने उचित जनगणना के लिए ब्रू या रियांग क्षेत्र में केवल ब्रू या रियांग समुदाय को ही यह जिम्मेदारी देने की अपील की। देखिए इस वीडियो फुटेज के जरिए पूरा क्या कहा गया। विशेष सोशल मीडिया दर्शक माथुंहा पार्सनो वहनो के हा सुमु माबिनि हा अनुस्नि मुंगी नियम पायस्नि मुंगिनाय आई मोहा बायलोराम दिया आमहा के हा ब्रू सुंग्रमाम थोनी ब्रांच ऑर्गेनाइजेशन ब्रू ज्वाइन थोनी निये सेंट्रल कमिटी निये चीफ ऑर्गेनाइजिंग सेक्रेटरी हो पुसो तो इनके रोज दिनियो विशेष के थुंगाय मोके जों अमरपुर सब डिवीजन बा अमरपुर हा फाइनिये ब्रू सुंग्रमाम थोनी निये जों दिनियो प्रेस मीट खेनिमा फाइमी प्रेस मीट खेनिमा फाइथियो स्पष्ट मोले उपस्थित चिनी ब्रू सुंग्रमाम थोनी निये मादार कमिटी निये वाइस प्रेसिडेंट जाव चिनी आजु तारपरे तों चिनी सेंट्रल कमिटी निये नो ब्रू सुंग्रमाम थोनी निये ऑब्जर्वर जाव चिनी मामा संजीत तारपरे चिनी अमरपुर निये हाफाइ निये हाफाइ बदिनि मेंबर तेरो चिनी ज्वाइन थो बा विभिन्न पारानि जुदी दाव केहा केहा मुसाया सिमुरि थया एग्जांपल बुंगोन सेंट्रल निये बुंगो केहा दायित्व तो चिनी मामा केमिनफा के जुमरो दैतिता ब्रांच ऑर्गेनाइजेशन निये नो जुम दिनिरो उपस्थित फैमी मेन कारण दिनि एजेंडा मानो तो ये जुम केहा प्रेस मीट खेनिमा फेहाबुन तो सानि थांनाय जरा त्रिपुरा मानां आसाम को तुमको मिजोराम को तुमको म्यांमार को तुमको चिन जे ब्रू तुमनाय बा विभिन्न ट्राइब
বিভিন্ন সরকার পন্থক নাতো চিনি কেহা তিনিও जों প্রতিবাদ খেতমা বা অবজেকশন খেতমান বাই जों मा फाइमनि प्रेस मिट जोंनाय आबो प्रेस मिट के माइमले जों 1971 সনচিও চিনি ত্রিপুরা রাজ্য কোনো চিনি 10 বছর অন্তর অন্তর বা আদম সুমারি হিওয়া কোনো সেন্সাস কোনো হিয়াও ইংলিশ বাই আবো গ্রুপ তুকেমো হিসাব মানে তুই ট্রাইবেল তুই গ্রুপ তুই জাতি তুই সম্প্রদায় 10 বছর পর পর গ্রুপ গণনাঙ্গু আবো গণনাঙ্গু খাইমো 2011 সন চিনি ব্রু এবং চিনি রিয়াং দফারাও রিয়াং সম্প্রদায় রাওনি আমফো 1,88,220 জনা সরকারনি রেকর্ড সেন্সাস সার্ভে খেমো জাগাও রেকর্ড তুমু অলরেডি তা কোনো গুগল কোনো সনে হেগে নুবাবো उनके 2021 के उचिहा 10 बছর कहा আমফো উচিহা চিনি টিআরপি এন্ড পিটিজি ডিপার্টমেন্ট নি থ্রুতে বা সরকারি মাধ্যমে ত্রিপুরা সরকারি মাধ্যমে এট প্রেজেন্ট সেন্সাস না আমফো সেন্সাস নো বাস গ্রুপ গনা তুকে হা চিনি গ্রুপ রং বায়ে চিনি রিয়াং রং বায়ে তুকে মারো হিসাব মায়া পিহা sekarang se 1,88,220 জন আঙ্গুল সে 10 বছর পরও উচিহা তুকে কিমো সে কমা পাই দিয়া রেজাল্ট 1,84,000 সামথিং সে পাইছি তো আবদিকে যত দফানি সমাজ প্রতিরোধ রিয়ে কে হা করতলাবো রিয়াফুগো বননুয়ে বো সেন্সাস রেজাল্ট নুয়ে চিনি গ্রু নিছিয়ে চিনি গ্রু সুঙ্গু মামথ নিয়ে কে হা তুমবাই চিনি জেনারেল সেক্রেটারি ব্রহ্মনাথ খনরামলিয়াম বনবুং খনায়ে মুখাবি মিলে ফাইয়া চংনিয়ে মিলে ফাইয়া আবায়াম বো বুং বকক তো সে প্রস্তাব কেহা আবো হাওলো আমুনি মিটিং যত সমাজ প্রতিরোধ রিয়া ফুও চংলে 10 বছর পররি হিসাব কে উচিহা কাউন কেবিয়ে ব্রহ্ম সেন্সাস কে বিপদে চিনলে উল্টা মাইনাস বিথাম त्रेबारे फेनमा प्लस फेनमा फाइया मानो 1,88,000 जानि एबा मिथि तमने उचि 1,84,000 मिथाम हियाम बो सुमु मा चाइले पाउ सुमु क्वेश्चन फाया अबसे कोई एकजन सामिक नावाबो आरो हलो तने राखु मिटिंगो न एरिया रोके बिनि जातिनो बेसेबा लाथामुनि कारनो नानि संखा माइनास संखा हिसाब आबो अबास्तव को आबो दिनमा को रखुनो दिनो रियल को या को बोया आबो आम्बो ये माने लामिया बोले जो ना सरकार से जोनो बिन जातिनो ला थाम को मे थामी हाइके जों त्रेया बनो माने लामे जों चिनि ब्रुनि माध्यमे चिनि ब्रु सुंग्रमान थनि माध्यमे जों बनो ऑब्जेक्शन केबो जोंनो त्रेहा चांस दे जों रिसार्वे खेनाय ये जोंआ को साइमो दं सरकार तियो कॉपी तु कोनो जों मेमोरेंडम कॉपी आपे मतो जतो चिनि ब्रु तैसा तैपि देतों हाथाय हाफुं हारुं देतों हासु देतों तिनि गारि पायामा जागा देतों कारे पायामा जागा देतों आबनो चापा चापा वाले कहां को बात किया के फिसा तो ये तू केना ये जुं आबो सारगो आबन कारण न तो ये चिनि लाइ थांनाय सालय सालथास कामके जुं माहा आबनो तो ये खनासबिया कुपो सेंसास खेतमान बाये सार्वे खेतमान बाये ओबो माइसानाय ग्रुप सिलेक्शन नाम तो हाई साव के टेंडर को कॉल हाई नाव के टेंडर कॉल मको जों सिया जों केहा ऑब्जेक्शन खे तोंगाय चिनि ब्रु संग्रमान थनि उये जों केहा दाबिदार बनते हेरि सार्वे खेतमान जों साइन तोंनाय राव ऑब्जेक्शन खे तोंनाय राव जों मोहाबो सिया फुपो हमाया ना बखनाया तापर टेंडर कॉल था टेंडर कॉल थियो केहा ताकु चिनि माइ हाइन नाव चिनि गंथाय बारा मिसिनो माइ हाइन नाव आ गंथाय बारा माइ मन सियो द्रां चिनि ब्रु सुंग्रमान थनि डिमान्ड द्रां साउथे सुखे तो द्रां बेकुनो प्रंगिया मानसे कुनो नु इनफरमेशन कम्युनिकेशन सारावो से टेंडर बंगाय हाके माया बास कामा आगो चंगे कुंगाया मानि बेके बनो खेपिया नाय बेके हिसाबला पेने तुइ हाफायो उनतुइ डिविजनो उनतुइ डिस्ट्रिक्टो थांगे स्को माने हाके पंचायत वाइज पारा वाइज हाफाय वाइज आबनो स्को तथलाय स्को आबनो जासायके खाजेके सुस्त तदন্ত के काहाम के तथलाय इनफरमेशन के चुदिरो को इनफरमेशन माया जॉइंट को इनफरमेशन माया ब्रेक को इनफरमेशन माया कर्मचारी को इनफरमेशन माया आमोबाय जों ताव खनाबिया बीएसएम नि माध्यमे किछुटा प्रत्येकटा डिविजन प्रत्येकटा डिस्ट्रिक्ट सिलेक्शन चले हिसाब ताव सार्वे चले दरिखनाव
para kasai sakhe to niknau chung dus nomen to ni upor ko chung bil thangya kasoni ko thangya YBA ko kheto DSM ko kheto songroma to ko kheto tarpore ni niu chini A to Z chini bru nimsie NGO tonare je ko kheto hisab lathile certificate ni arko tender call kheto ko chung sithainau aboni chung ad number chung duko তারপরে ও মনে সিস্টেমেটিক বেকে চুমকে হাগে কাহামকে হিসাব লাগাই নাই क्या क्या করবে বলছো হিসাব লা মনবো একটা পাও থানে হাজু নে হাজু তো অনলাইন সিস্টেম একটা জায়গা খাতা দিতে না কে হাবু নসি দেশে সিয়া দে চুদি নো দে হাকার বান দে রম নাই রমিয়ে কুমু ফনা না বই পরিবার কা আসু পরিবার কা ওকে তোমা জায়গা আজু সার্ভে খেতাম হিসাব লা থাম তারপরে ও মাইয়া তো গা তুমি মাইয়া আচ্ছা যদি মার হিসাব কে সিয়া হম ইয়াবদি থবে চিনি ব্রু মানে পপুলেশন কম থম ত্রিপুরা রাজ্য জং দ্বিতীয় বৃহত্তম সংখ্যা সেকেন্ড লার্জেস্ট পপুলেশন নি জং স্নি মুং দং জং আইডেন্টিটি দং আবস্তা ওকে লাস্ট সুনিমা কাম তো হাবদি তো মহাকে আমবো এ বনো জং নিদা কেও জং বদিকে মাইসানাই তাহানকে সায়ামানি তাহানকে সুনিয়ামানি uciha chung tokto boding lai ke bul rong reza no bai ko pine chini population kaung ke tine are ye chung bono bar ke chayang chin guru sumdom thon korop tike chung maya ta uci risabe ke man uci sujuk pai na bor bor chung uciha mane puspon khegra tu ye chung objection ke dia lai man 19 तारीख 5 मार्च 2026 kono chung PRPTG department in ye keha government of Tripura director ye chung objection ke guru sumdom thon korop tike bono postpone khega de na ঠিক আছে টেন্ডার মাইনে টেন্ডার বং সোনো লাই বং খেহা বং সিরিয়া চংকোন সিনানাই চংয়া বং চংরুক নাই দিনাই চিনি সংগ্রাম থন ফো তংনাই কিছুটা YBN ফো তংনাই সংনাই থন ফো তংনাই DS কোন কোন তংনাই তেমাম থন কোন তংনাই পার্টিগুলি রামাই যে বন্ত চং জেরো লাসিনো চংকেনাই চং ব্রু নিয়াং গেসপায়া আকো ব্রু সারালে চং ব্রু এরিয়া ও হায়ে চং হিসালামিয়া আরো জাগো নলেজ মা তংনাই তিনি আরো জায়গা পারা ওখানে 11 পারা কিছু দৃশ্যপতম বনো जो ইনফরমেশন খানে আবু যদি মালায়ে যদি কিছু গাহাম কে পারা নি গ্রুপ নপা নুখাই পরিবার কর্তা কে কে আছে তিনি সেন্সাস খেপেনে তোমাই নি যাতে কমে মজাকে তাও খানে নি জায়গা যাও সেন্সাস কে বসে কথা নো আরে বসিয়া মহান শিশু এয়ে কে তো নুকে নুক মাইয়া বখানায়া নুবা আতং থমি বই সামি রং না পাই তো আমো কম খেস নুক পাই তো নে কোন কম শিশু ইয়ামিয়ে কে বনো কাহাম কে পারা যদি কারবারে ni সমাজ বেকমে তোনাই YBA বন্ধু নিনি সুনাই তো বন্ধু দাও কাহাম কে উমপ্রং লাই কাহাম কে আলোচনা লাই সালাই কেমো হাইকে চুমবো প্রলে yang kamu haba ko thang yang tu kamu abo dai so no tumai kamu ya bodi ke juni sakti maine macung te tau khabi mo sia যারা যে সার্ভে কেন থানাই রাও বা সেন্সাস কেন থানাই রাও ব্রু হিসাব কেন থানাই রাও যে পারা পারাও থানাই রাও গানো পার ফ্যামিলিও 40 টাকা বা 30 টাকা হিসেব নাও angkam ko 40 টাকা ফাসত নাও কেহা পরিবার কমপ্লিট কেনে কে 39 টাকা দিনে হাজিরা কিন্তু আবো চিনি হিসাব কেনে নেনি সরকারি মনিচিও 100 টাকা নে বাপেন মা তুমগা আসু ওনা কে যারা সার্ভে কেনে রাও আবদিন তুম জায়গাও সে 40 টাকা জোড়া সে দিনে হিসাবই নিয়া কেহা ব্রুনা সুনামি 40 টাকা সময় 30 টাকা ছাও gebran lekma brahmana 30 টাকা বেকে কেহা কেহা চুমু 30 টাকা বাই কেহা কে সাহা হাজিরা कोई परिवार के मैं हाजिरा दे सुनी लामे आपने से चुमता नहीं क्या के पास चुनी आपको अमो ये आपको जगह वो चुम तेरे से नो सोंग लायानो के हा जगह तो ये नुसु कोना तो ये an tinggal yang output tinggal api pada waktu konsep itu payah buat ekmas simsi setarget dia pokok siang output tinggal macam rekod yang apa di mana abu intan ke waktu itu dia apa di mana kamu betul mereka supaya atau ada demai 15,000 demai 10,000 demai mereka kepai hancur target ini di satu ke yang mereka hancur ia abu ringan ini cung puspon kini sorkan dia cung objection keo puspon kega di kono ucia cung alusona kahan ki khelaye cung group cung lai khe manye cung press bit ke ame কিছুদিন আগে যিনি সেন্ট্রাল জিএস গ্রুপ অনুগম তো কোন কাম দিয়ে আনতে তারপরে চুন বর্ষ হাপে নিয়ে তিনি চুন তুইনো চুন প্রেস মিট খেলি মাছলে ইনকে বিশেষ করে আমকা বংশু যারা শুনাই তো ফোন তো YBN ফোন তো বা যিনি কিছুটা সংগ্রাম তো খেয়ে নিন সাথে সুথাই বনো মাইসি তো বড় আর যে সার্ভে কাউন খেতিনো নাও কেব্রামো তাকুম কুরো হানো হায়ং সং ব্রাহ্মণ বিশেষ করে রিকোয়েস্ট মাতো মাইমলে চুন তাওসা পার ফ্যামিলিও 50 টাকা 60 টাকা 100 টাকা
mai thai kun mo jaga wo se chung state ga state ro ke to mai ke kuno information sarawo kuno communication sarawo to hanke saya abaye kaham ke certificate ma bae na kuno stock ke tungye kaham ke chung drang bai head officer je samtang nai tender mai ha bai thono untung minister bai kono untung chung salaye kaham ke chini sum untoni madhyame salaye kaham ke preha survey ko puspol ke date kis ke pose namko survey khelai kis ni namo pam ka boljo বিশেষ করে চিনি পুকুরারও সালাই দো আমরা এমা খেনাই বড় চুং সংগ্রমা মহাশ্র খেনাই আবো ইন্তা চুনাই দি যত চুং চিনি গ্রুপনি এনজিও যত চুং রো সুযোগ লালাই আর এসে আমরা তিনি বো মেইন মূল এজেন্ডা কে বর্ণনা তৈরি চুং তিনি প্রেস মিট আমরা